आंखें बंद कर लो। अगर कुछ आंखों के सामने मेरा अमल पढ़ने का दौरान आए, बाद में मुझे बताना। करो आंखें बंद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर्रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन आमीन। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला ताख़ुज़ुहु सिनतुन व ला नौम लहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्ज़ मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैना अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम व ला युहीतूना बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु समावाति वल अर्ज़ व ला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। अफ़हसिबतुम अन्नमा ख़लक़नाकुम अबसन व अन्नकुम इलैना ला तुरजऊन फ़तआला अल्लाहुल मलिकुल हक़्क़ु ला इलाहा इल्ला हुवा रब्बुल अर्शिल करीम। व मन यद'उ मअ अल्लाहि इलाहन आख़र ला बुरहाना लहु फ़इन्नमा हिसाबुहु इंद रब्बिही इन्नहु ला युफ़्लिहुल काफ़िरून। व क़ुल रब्बिग़फिर वरहम वअन्त ख़ैरुर राहिमीन। या अय्युहल मुज़्ज़म्मिल क़ुम अल-लैला इल्ला क़लीलन निस्फ़हु व इंक़ुस मिन्हु क़लीलन औ ज़िद अलैहि व रत्तिलिल क़ुरआन तर्तीला। इन्ना सनुल्क़ी अलैका क़ौलन सक़ीला इन्न नाशिअतल लैलि हिय अशद्दु वतअन व अक़वमु क़ीला इन्न लक फ़िन-नारि सबहन तवीलन वज़्कुर इस्म रब्बिका व तबत्तल इलैहि तब्तीला। रब्बुल मशरिक़ि वल मग़रिबि ला इलाहा इल्ला हुवा वतवक्किल वस्बिर अला मा यक़ूलून वहजुरहुम हजरन जमीला। वज़रनी वल मुकज़्ज़िबीन उली निअमति वग़ैरहिम क़रीन इन्ना लदैना अनकालन व जहीम व तअामन ज़ा ग़ुस्सतिन व अज़ाबन अलीमा यौम तर्जुफ़ुल अर्ज़ु वल जिबालु व कानतिल जिबालु कतीबन महीदा। इन्ना अरसलना इलैकुम रसूलन शाहिदन अलैकुम कमा अरसलना इला फ़िरअौन रसूला फ़अصى फ़िरअौन रसूला फ़अख़ज़नाहु अख़ज़न वबीला फ़कैफ़ तत्तक़ून इन कफ़रतुम यौमन यजअलुल विल्दान शयबा। अस्समाउ मुनफ़तिरुन बिही कान वअदुन मफ़ऊला इन्न हाज़िहि तज़किरा फ़मन शाअ इत्तख़ज़ इला रब्बिहि सबीला। इन्न रब्बका यअलमु अन्नका तक़ूमु अदना मिन सुलुसैल लैलि व निस्फ़हु व सुलुसहु व ताइफ़तुम मिनल लज़ीना मअक वल्लाहु युक़द्दिरु अल-लैला वन-नहार अलिम अन लन तुहसूहु फ़ताबा अलैकुम फ़क़रऊँ मा तयस्सरा मिनल क़ुरआन यअलमु अन सयकूनु मिनकुम मर्ज़ा वआख़रून यضربون في الأرض يبتغون من فضل الله وآخرون يقاتلون في سبيل الله فاقرؤوا ما تيسر منه وأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأقرضوا الله قرضا حسنا وما تقدموا لأنفسكم من خير تجدوه عند الله وخير وأعظم أجرا واستغفروا الله إن الله غفور رحيم. والسماء والطارق وما أدراك ما الطارق النجم الثاقب كل نفس ما عليها حافظ فلينظر الإنسان مما خلق من ماء دافق يخرج من الصلب والترائب إنه على رجعه لقادر من السرائر فما له من قوة ولا ناسب السماء ذات الرجع والأرض ذات الصدع إنه لقول فصل وما هو بالحزن لم يكيدوا كيدوا وأكدوا كيدا فمثل الكافرين منهم وإذا قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاثات في العقد ومن شر حاسد إذا حسد قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس كفاك ربك كم يكفيك وأكفة كفاك وأكفة كم كان من كلك تكر كرم كذب كلفك من تحت من شك كذب كلفك الله كفاك ما بكفاك الكافي كربته. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. हाँ जी, अखां दे सामने आई कोई चीज़ बोझ तो नहीं पिया बोझ